संगवारी हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम। मगर तरह की मत यार। हाँ, बोलो। राम राम संगवारी हो। ये देख। हमन जात हन संगवारी हो, बीजा ल देही। सब एक गॉगल लगा दे, सब झन राम राम बोलो, इधर राम राम, राधे राधे। कैसे दिखा वो बिल्कुल कमेंट में बताओ, है? ये तो तैयार करत हूँ अभी। तो संगवारी हो, हमन जात हन बीजा ल देही मंदिर, पूजा करे बर। कुछ मांगे रहिन ते पूरा होइस तो बीजा ल देही जात हन। ए शिवाय, देख। उधर देख रे, उधर दे, उधर दे। उधर ना, ना, वो दे। हाँ, तो फिर वो पहना दो बेचारा ला। चलो, दे दे। संगवारी जात हन अभी, एकदम गर्मी है, उमस टाइप के लगत है। तो संगवारी हो, बताया करो वीडियो कैसे लगथे कमेंट में। अउ चैनल के नाम एको दिन नहीं बोलूँ, आज बोल देता हूँ, हिमेंद्र वर्मा व्लॉग। तो बिल्कुल चैनल में बने रहिहू रोज वीडियो में। एकदम गर्मी लेकिन ना, धूप में उमस करता है, उमस बहुत है, पानी भी कैसे करी थे। कत्ते चिखला हो गए ना, पानी करत तो। दुकान में देख ना, नारियल लेबो संगवारी हो, अभी नारियल वाले मिला, मत ना अगरबत्ती के साथ। गाड़ी में। तो संगवारी हो, या बीजा ल देही के मंदिर, संगवारी हो, देख लो सामने के नजारा। तो संगवारी हो, हमन आगे न अभी बीजा ल देही माता के मंदिर, बीजा ल नहीं, मत बांधना जी, रख दे। चल। ए शिवाय देखिए। ए बेटा, शिवाय, ए शिवाय। जय माता दी, बेटे, जय माता दी। ओती, ओती रहें जी। नहीं जा, नहीं जा बेटा, नहीं जा। घंटी लगे संगवारी हो, देखो मंदिर में बजात प्रतिमा। संगवारी हो, आगे है हमन बीजा ल देही माता के मंदिर में, हमन मन्नत मांगे हो, जब शिवाय गर्भ में था, हमर मनोकामना पूर्ण होइस हे, तो माता रानी के चरण में आए हो, आप मन दिखा देबो माता रानी का। चल, चल, हाँ, अंदर जाबो, चल। हाँ। शिवाय देख चघत हे। आ बेटू, आ जा मंदिर, आ जा, अंदर आ। ए शिवाय। हाँ, बेटा, अंदर जाए लगी जी। ना, ना। आ बेटा, को चश्मा ल धर। चल, महू जाहूँ जी। वीडियो ल बंद करत। संगवारी हो, हमन आए हन अभी बीजा ल देही, अउ ये मोर पुराना दोस्त, जे बचपन के दोस्त हे, ओकर दुकान हे, इलेक्ट्रॉनिक दुकान हे, छत्तीसगढ़ इलेक्ट्रॉनिक दुकान के नाम से नया ओपनिंग करे हे। हाँ, के साल हो गए जी? 2.5 साल रे। 2.5 साल हो गए। तो हमन आए हन थोड़ा मिले बर, पूजा पाठ करके, अउ शिवाय ल पाए हन। ए शिवाय, बेटा, ये दे, देखत हे संगवारी हो, एक झन लइका होला, रोवा दे, तब थोड़ा थोड़ा देखत हे। ये बेटा। इमोशनल हो गए एकदम। शिवाय, ये बीजा ल देही हे संगवारी हो, ये दुकान हे छत्तीसगढ़ इलेक्ट्रॉनिक के नाम से। ये हमरे गांव दिखे, वो दोस्त हे, पुराना दोस्त, तो मिले के मिले हो गए। तो संगवारी हो, हमन अभी पाथलखेड़ा ममा के यहाँ पहुँच गए हवन, और एकदम जोरदार झमाझम बारिश होए चालू हो गए। और शिवाय बेटा भी निकला, नहीं बेटा, एती आ। ए शिवाय। तो देखा, बाइक खड़े संगवारी हो, एकदम भयंकर टाइप के पानी चालू हो गए। अब भी पहुँचे जस्ट, ये भी प्रतिमा। घर जाना रहिस, पानी गिरिस, ओकर कारण रुके हैं। ए शिवाय बेटा, ये तो लइका मन। ममा के बेटी है, ये बेटा है। नहीं, चीकू, काव्यांश। काव्यांश नाम है। तो संगवारी हो, अच्छा पानी गिरत हे, देखो। नहीं खुले नल तो भैया। दरवाजा लगा, पानी आप। ए शिवाय, ए बेटा। आय? ए देख, मामी हमर बर अभी पापड़ फोड़े हे। हव, सगा हे, पापड़। अभी ममा लजात हवे, खाना खात हे। तनी देखन, अउ ये दे। ओए। पापड़ खा ले। मौसम के मजा ले, मौसम के मजा। चल बेटू। बेटू मैं खा लूँ, पूरा खा ली है। नहीं छीत। ए शिवाय। शिवाय खा ले पापड़। शिवाय, ए बेटा, मोबाइल गिर गिस। तो हमन आज आए हन पाथलखेड़ा, मामी मामा यहाँ, अउ ये हरे मोर मामी, अउ ये तो प्रतिमा भी आहे। तो मामी सन आज गोठ बात करबो, का काम बूता चलत हे एकर डहर, हमर डहर तो देखाए हन वीडियो में, सब मन देखे हो। हम मामी तो बताही कि हमन आए हवन त मामी मन ला कैसे लगत हवे ओला। वाह, मोला ज्यादा अच्छा लगिस। हमन आए हन त पानी भी गिर गे, एकदम गर्मी भी। हाँ, कितना अच्छा लगिस, पानी भी गिरिस त। ये मन ऐसे पानी भर के दिया है ना। और पानी भी गिरे हे। यहाँ बहुत बहुत देर के आए हैं, मतलब 3-4 घंटा हो गया है और जाए के बेरा भी हो जाथे। तो मामी बताही, बता मामी, कैसे लगत हे हमन आए हन त? एकदम अच्छा लगा ना मोला तो। और प्रतिमा तो ज्यादा नहीं आए हे, दुए घाव आए हे, मैं तो आते जाते रहता हूँ। अरे हाँ, जय जोहार संगवारी। मामी के बेटी हरे हा काव्या, ये भी बोलत हवे, ओ दीदी। जय जोहार संगवारी। बोले भाई। बोल ना काव्या। सब लजा गे। एकदम शर्माथे हैं। तो संगवारी हो, तुहर डहन कहाँ कहाँ पानी गिरे हे, कमेंट कर सकत हो। अउ इहाँ पानी गिरे हे, हरा भरा दिखत, देखो पूरा पीछे हे, अभी छत में हे हमन। मामी हमन बर पापड़ फोड़े रहिस हावे। अउ अउ का खान जी हो, का किथे खान जी ना? का किथे ना? Finger chips. हाँ, फिंगर चिप्स खा हवन। सगा हे तो फोड़े लगथे ना, पानी भी गिरिस त मौसम के थोड़ा। अमारी भाजी, तहान मुनगा साग, मुनगा साग भी नहीं खाओ। अउ ये तारीफ कर दी। अरे देख, बेटू आथे, आ, आ, आ। आ जाओ। अउ ये हरे मामी के बेटू। ट्विंस, जुड़वा, जुड़वा लइका दोनों के हैं। काव्या, काव्यांश। एकर नाम काव्या हरे, एकर नाम काव्यांश हरे, ए लड़का हरे अउ ए लड़की हरे, दोनों जुड़वा रही संगवारी हो। बिकट गोठियाथे संगवारी हो, मन जय जोहार छत्तीसगढ़, जय जोहार, ठीक है, लेकिन अभी शर्मात हे कैमरा के आगू में हमन बोलत हन त। अच्छा बोलथे, काव्या भी बोलथे। हाँ, नहीं, बोल दे काव्या। बोल तो काव्या। जय जोहार संगवारी बोल। अउ? अउ कहाथे दे। जल्दी बोल दे काव्या, तो चीकू भाई। नहीं बोल पात। शर्मात बेटू मन। तो संगवारी हो, ये मामा के घर हे। देखो, दूसरा फ्लोर के किचन दिखत हे। ये दिखत हे, देख, हमर गायक हे भैया हे, जानत हो आप मन। और एक ठो चैनल हे, मैं एकर गाना डालथे, दो ठो चैनल हे मोर, हिमेन म्यूजिक और गुड म्यूजिक सीजी के नाम से। तो ये उतरत हन एकर छत ले। अउ ये हरे एकर किचन, देखो, ये हरे एकर किचन। अउ ये हरे मामा, ये नमस्कार। हो, हमर जाए के बेरा हो गए, अउ मामी हा हमर सब बर चाय बनाए रहिसे, वो दे, घरे में। चाय ना लेके। पी रही। मैं पी रहा हूँ भाई, आप मामा को चाय। हमर जाए के बेरा हो गए। अबे शिवाय, ए शिवाय, बेटा। देखो, अउ यहू बिचारी बैठे हे डहर कोंटा में। एला देखना मालूम हे, दांत में दिखा देते हैं। ए, दिखा दे। ये देख, ए, हाँ, बड़े पापा की बेटी है रे। एकर चाय खत्म हो गई। एकर नाम है शिवा, शिवा। हाय। तो हमन निकलने वाला है, घर निकलबो, काम है। नहीं, नहीं जाओ। जाबो। चाय पी रहा। तो वीडियो में बने रहो, अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। तो आज बर अतना ही, मिलबो अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, संगवारी हो। चैनल।